अमलेश प्रेमी हे, ओमन बहुत निराश होही, ओमन ला दुख भी हो सकत हे कि भाई काय ओमन अपन ओला सुपरस्टार मानथे। मान लो बहुत ज्यादा कंफ्यूजन है, बहुत ज्यादा स्क्रीन प्ले में ढोलमोल है, बहुत जगह मोला आगे बोरिंग भी लगे। विलन है, जो विलन किरदार करे है देवा, ओकर हाथ से वो मार ही खाथे। नाम असल में ना देवा रह रही है। मैं बोला बहुत ज्यादा मजा नहीं है चंदो, बहुत निराश हो गया। एक व्यक्ति के, एक कलाकार के ही हाइप है और वो नाम है दिलेश साहू। लेकिन मेकर्स ये चीज ला बहुत पर्सनली लेते हैं, बहुत दिक्कत के बात है। भाई हम दर्शक के तौर पे ये पिक्चर बनाए गए हैं, दिलेश साहू पर बनाए गए हैं फिल्म। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज बात होही सिर्फ और सिर्फ गुइयां 2 के। आज दूसरा दिन है और ताबिर हुसैन भैया साथ जुड़ गए आज देख के इस पिक्चर हा। तो सबले पहले भैया से जानबो कि कैसे लगिस पिक्चर, का कुछ है। जी, आज मैं पीवीआर गए रहे हूँ चंदू। असल में चाहत रहे हूँ कि भाई ओकर जो बीजीएम के जो ट्रेलर में देखे रहे हूँ, मोला लगिस कि बीजीएम है यार, तो बढ़िया पीवीआर में जाके देखना चाहिए। और पीवीआर के थोड़ा लाइट वाइट भी थोड़ा एक्स्ट्राऑर्डिनरी रहते, तो मजा आते करके गए रहे हूँ। लेकिन जितना मैं उम्मीद से गए रहे हूँ, जो होप से मैं गए रहे हूँ, मैं बहुत निराश हुआ हूँ चंदू, मैं का बताऊँ। तो ठीक है, अब शुरुआत यही करथन कि भाई ये फिल्म के नाम असल में ना देवा रह रही है। बिल्कुल। के काबर के जो देवा जो किरदार है दिलेश साहू के, नो डाउट ओकर काम अच्छा लगे है मोला। जो देवा के किरदार इतना हाइप इतना ज्यादा है कि ओकर नाम देवा ही रख देना रहिस हे। जी। गुइयां 2 से का रिलेशन, यही सब यही है कि बदला लेवत है वो रुद्रा अपन बड़े भाई के बदला लेवत है, जो देवा किरदार है, जो दिलेश है, जो अगर आप मन गुइयां 1 देखे हो जहाँ के समापन होथे, तो वो बदला ले बर जाथे और पूरा कहानी जो पिक्चर है पूरा बदला में ही चलथे। और अमलेश बहुत ज़्यादा लो लाइन में है, ऐसे कहना चाहिए बहुत ही ज़्यादा ओकर बुरा हालत है एक किरदार, ओकर जो किरदार के कहना चाहिए मोला, जो हालांकि नाम भी किरदार भी अमलेश नाम है ओकर। तो टोटल ये पिक्चर बनाए गए हैं, दिलेश साहू पर बनाए गए हैं फिल्म हा, और ओकर एक्शन ला दिखाना रहिस हे मन ला, वो हिसाब से ओमन बीजीएम भी तैयार करे हैं। तो पूरा यही सब कुछ है, बदला ही पूरा एमे दिखाया गया है। भैया कल बोलत रहिस हे दो तीन जन इन्फ्लुएंसर्स के भी मतलब थोड़ा से ये आ रहिस हे कि पहला पार्ट स्लो रहिस हे, ओकर बाद सेकंड पार्ट में स्टोरी शुरू होथे। आप मन बताओ, आप मन नजरिया कैसे लगिस कल? अब मैं देखे तो मोला तो यार मतलब का बताऊं, मैं का बोला तो कब आगे कोई चीज बढ़े, ऐसे ही मैं सोचों में है। तो पार्ट 1 और पार्ट 2 वाला कैसे कोई मामला समझ नहीं मोला। पिक्चर मोला तो लंबा लगिस, मोला ऐसे लगिस यार कि पिक्चर ला ना आधा घंटा के आसपास हमन कट कर सकत रहिस हे। हालांकि भाई मेकर्स के बहुत मेहनत लगथे, एक एक सीन ला फिल्माए में मेहनत लगथे, मेरे को नो डाउट अगर मेहनत है। और हमन जब रिव्यू करथन तो कोई चीज ला ऐसे बोल देथन तो, लेकिन मेकर्स ये चीज ला बहुत पर्सनली लेथे, बहुत दिक्कत के बात है। भाई हम दर्शक के तौर पे एक पिक्चर देखथन, ठीक है, कभी शाम में प्रभात में देखथन तो प्रीमियर में चले जाथन, और जब भी जाथन मन हमारे टिकट के पैसा नहीं लेके हमारा हमेशा आना जाना है। एकर से आज मैं बाहर भी गए रहे हूँ। तो मेकर्स से पहले ये कहूँ, कभी भी कोई चीज ला आप मन ऐसे मत सोचो कि हमन ला ये, भाई आप मन वाकई में एक्चुअल रिव्यू का है, बाकी झन का बोलत हे, तो वो चीज समझ में आई। तो हिसाब से मोर ये फिल्म है मोला बहुत ज्यादा मजा नहीं है चंदो, बहुत निराश हो गया मैं। बिल्कुल निराश हो गए। तो भैया यहाँ हम किरदार के बात कर लेथन, काबर प्रकाश अवस्थी है, दिलेश साहू है, अमलेश नागेश के बातचीत होइस हे। प्रकाश अवस्थी के भी आप मन बताते हो कि नहीं, नहीं, बहुत ज्यादा नहीं है। मैं सिर्फ और सिर्फ एक व्यक्ति के, एक कलाकार के ही हाइप है और वो नाम है दिलेश साहू। प्रकाश अवस्थी सिर्फ खाना पूर्ति लगिस और ओकर बाद जो जीत शर्मा है खाना पूर्ति, बाकी जो भी है मोला बहुत ज्यादा ऐसे नहीं लगिस कि एकर मन के कुछ याद रखे जाए, कोई एमन छाप, एकर मन किरदार है जैसे कि कोई छाप छोड़ जाए, ऐसे लगे नहीं। अगर कुछ चीज दिखत है मैं तो सिर्फ दिलेश साहू लिखा दिखत है। मैं एकर से पहले एक लाइन बोले हूँ, पिक्चर के नाम देवा भी रख सकत रहिस हे, लेकिन गुइयां 2 एकर से रखे हुई कि मतलब कहानी ला आगे बढ़ाना रहिस हे और बदला लेवाना रहिस हे, लेकिन आखिरी तक समझ नहीं पाए हमन का होवत हे। फिर आखिरी में मन कुरैशी भी आ जाते, मतलब वो मैं कहा थे 3 में, तो बहुत ज़्यादा कन्फ्यूजन है, बहुत ज़्यादा स्क्रीन प्ले में ढोलमोल है, बहुत जगह मोला आगे बोरिंग भी लगिस पिक्चर हा। अब अच्छा चीज़ में तो गाना जो है काने के बाली में गाना, नो डाउट ओकर फिल्मांकन मोला अच्छा लगिस भाई। तो मैं एक गाना बहुत अच्छा चंदो में जो शादी होत रहे, शादी वाला, मैं बोलने वाला रहा जस्ट। वो शादी में जो सीन है बड़ा कमाल के, ओकर बारे में मेकर्स मन ला बधाई दूं कि आप मन वाकई में छत्तीसगढ़ी संस्कृति ला इतना बढ़िया पिरोय हो। एक पूरा गाना वाला में दिखाया वो शादी के जो अपन हमर परंपरा है, जो हमर संस्कृति है, बहुत अच्छा है। ओला देख कुछ कुछ चीज जो है जो अच्छा है ओला अच्छा बोले ल पड़ी। वो जो गाना बता है यहू गाना, बिल्कुल। तो ये गाना बहुत बधाई मेकर्स ला, ये गाना पर, चाहे वो शादी वाला गाना हो, चाहे कान के बाली हो। बिल्कुल। लेकिन चंदू मैं एक्शन में बहुत ज्यादा इरिटेट हो गया हूँ। ओकर बैकग्राउंड म्यूजिक मोला पसंद नहीं, बहुत हैवी लगत रहिस मोला। ओकर मन गलती नहीं है। जब कोई किरदार ला आप ला ऊंचा दिखाना है, ओकर हाइप ला बढ़ना है, तो आप मन ला वैसे बीजीएम देना ही पड़थे। तो लेकिन का होथे, जब कोई देखे ले जाथे कोई उम्मीद से, भाई हम जो सोच के हम गे रहेन, वो हिसाब से हमला नहीं लगिस, तो निराशा हाथ लगबेच करथे। लेकिन उम्मीद करथन भाई कि पिक्चर बाकी मन ला पसंद आए, हमला नहीं तो नहीं, बाकी जन ला पसंद आना चाहिए। सबके अलग अलग सोचना और विजन रहथे। बिल्कुल। पिक्चर चले, ये भी एक शुभकामना है। भैया, कल के अउ आज के माहौल कुछ देखे हो आप मन, का कुछ देखे हो कल के अउ आज के? नहीं, देखो, कल तो लगातार नजर बनाए भी हो। बिल्कुल, देखो, कल प्रीमियर रहिस हे तो प्रीमियर में तो एकदम एक शादी जैसे माहौल रहिथे। प्रीमियर जो है एक शादी से बड़े उत्सव है फिल्मी लाइन में, है ना? तो वो बहुत अच्छा, ओमन बहुत अच्छा इंतजाम करे रहिस हे। और वीडियो वगैरह मैं वहाँ देखत भी रहेंव, बड़ा जोरदार रहिस हे वहाँ। तो अच्छा रहिस हे। तो आज थोड़ा सा वो चीज में, अब भाई कल प्रीमियर रहिस तो वो माहौल आज थोड़ी मिलही आपको। हाँ, हाँ। आज तो सिर्फ दर्शक मन जाही पिक्चर देखे ला, कहीं कहीं पिक्चर अच्छा ठीक भी चलत हे, जैसे कि 24,000 शायद आज 12 बजे शाम के रहिस हे, एक अच्छा कलेक्शन माने जाते हैं। बिल्कुल। ये बीच में सुहाग के भी कलेक्शन बढ़िया आत हे। हाँ। सुहाग मोर ख्याल से तीसरा हफ्ता है का यह? हाँ, तीसरा हफ्ता चलत हे, तो तीसरा हफ्ता के हिसाब से ही बढ़िया, बहुत ठीक है। अच्छा आत हे। तो बिल्कुल संगवारी हो, तो ताबिर हुसैन भैया के बड़ सुग्घर जवाब अइस हवे, जोन पिक्चर ला देखिस समझिस हवे। भैया, तो लास्ट में जो बात करबो, नंबर, कतना नंबर देना चाहू 5 में? बिल्कुल, मैं, देखो, मैं अपन खुद के मोर जब, मतलब, जो चीज़ है मुआयना करे, जो मोला समझ में आथे, आमतौर पे मैं 2.5 नंबर से कम कोई ल दों नहीं, कभी कभी 2.25। लेकिन ये पिक्चर जो हिसाब से मैं सोचे रहेंव और जो प्रोडक्शन हाउस में बने हैं, जितना हाइप बनाए गए रहिस हे, कई बार आदमी वो सोच के भी मार्किंग करथे। मैं अपन हिसाब से 2 नंबर दूँ मैं 5 में। बिल्कुल। ओकर ज्यादा मैं नहीं दे सकूँ, काबर मैं बहुत इरिटेट हूँ कुछ कुछ मामला में। सबके अलग अलग सोच है, लेकिन गाना बहुत अच्छा बने है, दो ठो गाना जो बोलत हूँ। हालांकि म्यूजिक बहुत ज्यादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी नहीं है चंदू, लेकिन वो जो शादी वाला गाना है, ओमे अगर आप देखो तो आप थोड़ा कनेक्ट हो, एक जो ग्रामीण परंपरा में जो शादी होथे ना, ओमे आप कनेक्ट हो। बिल्कुल। तो ये जो चीज़ थोड़ा अच्छा है। और कुछ कुछ किरदार ला कंटिन्यू सामने आथे, वो किरदार मन हा ओकर बहुत ज्यादा, अब जैसे मैं अमलेश ला, हालांकि ओला मर गए हे धुन का, ऐसे नहीं किरदार ओकर, लेकिन ऐसे लगत हे कि मरत हे। लेकिन अब अमलेश ज्यादातर हीरो जो विलन है, जो विलन किरदार करे है देवा, ओकर हाथ से वो मार ही खाथे ज्यादातर। बिल्कुल। मैं देखे आखिरी तक मार ही खाथे, वो मार ही डरिस ओला मार मार के, इसे मार ही डरिस, बिल्कुल, तो मार इसे हो गया ना, हाँ, और थोड़ा सा फिलहाल जो अमलेश प्रेमी है, ओमन बहुत निराश होही। बिल्कुल। ओमन ला दुख भी हो सकत है कि भाई का है, ओमन अपन ओला सुपरस्टार मानथे, मान लो। और ठीक है कि किरदार है, किरदार मार खात, लेकिन कई बार हम जब छोटे रहेन ना, तो हम मिथुन के बहुत प्रेमी रहेन। बहुत पहले की बात बतात हन, जब मिथुन मार खाए, हमला बहुत तकलीफ होए कि यार, एक गुंडा ह मारत हे करके। तो एक कनेक्शन, इमोशन जुड़ जाथे। तो वैसे ही अमलेश के साथ यदि काकरो कनेक्शन, इमोशन जुड़े है, वो आदमी वो टाइप से बुरी तरह मार खाही और बुरी तरह ओकर अंत दिखात है, इसे टाइप के तो दुख भी हो सकत है ओला। बिल्कुल, तो बिल्कुल ताबिर भैया, बड़ सुग्घर गोठ बात करेन हमन, अउ कुछ आप मन ला कहे। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ताबिर हुसैन भैया आज देख के आइस पिक्चर और एक अच्छा बात बताइस हवे, अच्छा भी बताइस हे, कमी भी बताइस हवे, तो आप मन अपन हिसाब से जाहू पिक्चर देखे बर बिल्कुल। तो अभी बर अतनेच ताबिर भैया, मिलथन अउ नवा वीडियो के संग, तो हम दोनों झन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।